के स्वागत बा। एगो भोजपुरी रचना के साथे फिर हम उपस्थित बानी। सुनी सबे कि जे कमैबे ना करी उ खाई का, जे कमैबे ना करी उ खाई का, मन मैल से भरल बा उ नहाई का, आ जेकरा समाज से संस्कार से भेंटे नइखे उ केहू के सोझा लजाई का। गुंगा होई तो हरि नाम गाई का, गुंगा होई तो हरि नाम गाई का, पाप करी तो परम धाम पाई का, आ बाप माई के सेवा जे कर ना सकल उ चैन के बंसी बजाई का। चोर भक्ति में मन के लगाई का, चोर भक्ति में मन के लगाई का, खून चुसवा गिरल के उठाई का, जे नान्हे से नवल अकेले रहल उ समाज के बोझा उठाई का। कांट रोपी तो मीठ फल खाई का, कांट रोपी तो मीठ फल खाई का, जहर बटले बा तो अमृत भेटाई का, बाउर करनी करत जेकर जिंदगी बीतल, बाउर करनी करत जेकर जिंदगी बीतल, जम के सोझा बहाना बनाई का। बहुत बहुत धन्यवाद। लाइक करी, कमेंट करी, शेयर करी, सब्सक्राइब करी। धन्यवाद।